बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहू मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्ज़ मन ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निह यअलमु मा बैना अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम वला युहीतूना बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहुस समावाति वल अर्ज़ वला यऊदुहु हिफ्ज़ुहुमा वहुवल अलिय्युल अज़ीम। या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीस या अज़ीज़ु या जब्बारु या मुतकब्बिर ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल फ़त्ताहिल अलीम। अस्तग़फिरुल्लाह। या रहीम या रहमान या जारल मुस्तजीरीन या वलिय्यल मुअमिनीन। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका इल्मन नाफ़िअन व रिज़्क़न त्वय्यिबा व अमलन मुतक़ब्बल। रब्बना अलैका तवक्कलना व इलैका अनबना व इलैकल मसीर। अल्लाहुम्मा इग़फ़िरली वरहम। सुब्हानल अलिय्यिल अज़ीम। या मुसब्बिबल अस्बाब सुब्हानल हय्यिल्लज़ी ला यमूतु रब्बि इग़फ़िरली ज़ुनूबी इन्नहु ला यग़फ़िरुज़्ज़ुनूबा ग़ैरुक। सुब्हानल अलिय्यिल अअला सुब्हानहु व तआला। सुब्हानल क़ाइमिद दाइमि सुब्हानल हय्यिल क़य्यूम। अस्तग़फिरुल्लाह रब्बी वरहम फ़ल्लाहु ख़ैरुन हाफ़िज़ुन व हुवा अर्हमुर राहिमीन। आमनर रसूलु बिमा उन्ज़िला इलैहि मिन रब्बिहि वल मुअमिनून कुल्लुन आमन्ना बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रसूलिहि ला नुफ़र्रिक़ु बैना अहदिम मिन रुसूलिहि व क़ालू समिअना व अत्वअना ग़ुफ़्रानका रब्बना व इलैकल मसीर। ला युकल्लिफ़ुल्लाहु नफ़्सन इल्ला वुस्अहा लहा मा कसबत व अलैहा मक्तसबत। रब्बना ला तुआख़िज़ना इन नसीना औ अख़्तअना। रब्बना वला तहमिल अलैना इस्रन कमा हमलतहु
على الذين من قبلنا ربنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به واعف عنا واغفر لنا وارحمنا أنت مولانا فانصرنا على القوم الكافرين يا حي يا قيوم برحمتك أستغيث يا عزيز يا جبار يا متكبر لا إله إلا الله سبحان الفتاح العليم أستغفر الله لا إله إلا الله هو الرزاق يا الله لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين وإلهكم إله واحد لا إله إلا هو الرحمن الرحيم الله لا إله إلا هو الحي القيوم اللهم اغفر لي وارحم سبحان العلي العظيم أستغفر الله ربي من كل ذنب وأتوب إليه أستغفر الله الذي لا إله إلا هو الحي القيوم وأتوب إليه لا إله إلا الله وحده لا شريك له له الملك وله الحمد وهو على كل شيء قدير لا حول ولا قوة إلا بالله سبحان الله والحمد لله ولا إله إلا الله والله أكبر